तेन घलो देखत होही, काबर के एके झन रथे, काम बूता में ओहू तरस्त हो जथे। चलथों घर डहन, भूख प्यास घलो लगत हे, कुछु कहीं बना होही, खा लूहूं। ए मंडलीन, ए मंडलीन, अरे कहाँ हस वो? जब भी घर में आबे त कपाट ला देख, कोन जनी भाई का करत रथे ते। अरे कपाट ला खोल ना वो। ए मंडलीन। अई आवत हों, रुक जा ना, काबर चिल्लात हस अतेक घोंघोर घोंघोर, कोन ए देखन दे तो। अरे कपाट ला खोल ना वो। ये का धुर्रा माटी मोर ऊपर फेंकथस वो? हैं? ऊपर नहीं फेंकूं, दिन भर रात दिन काम बूता ले, काम बूता ले फुर्सत मिलही ता मोला। अरे त तोला का काम? अरे भाई अतिक बड़ मंडलीन, हैं? तोला काम करे का जरूरत? अउ ते खांव खांव काबर करथस कथों? खांव खांव नहीं करूं ता। का हो? काम के सिवा कहीं रखे हे? अउ नहाए बर जाथों तरिया त ताना मारथे सब बस्ती के मन। ताना मारथे? त नहीं मारथे। कोन ह तोला ताना मारथे? मोला बता एक बार, माँ कसम कहत हों। हैं? तोला काबर ताना मारही वो? कहिथे, हाँ। अतेक दिन हो गे मंडलीन ला लइका होए, आज तक छट्ठी बरही ल कराए नहीं। छट्ठी बरही नहीं कराए कथे? हाँ। अरे अड़ही। सब घर जाथे छट्ठी में मंडी ले, हाँ, खा खा के आथे छट्ठी। अरे। करवाए नहीं। उंकर बात ला छोड़, तेह नहीं जानस, आजकल नवा नवा फैशन होथे वो, हैं? हाँ। घर में नवा मेहमान आथे, लोग लइका आथे नहीं, त 5 दिन में नियम धियम ला करथे। नारी से देवता हारी कथे ना, तिही हरे। अब इकर मन से पंगा लेबे भैया, ते भुगतना मिले। त एक काम कर, छट्ठी त आजे नहीं मना सकन, है नी? काबर के महूं हा गांव के मोर पथिया भाई मन ला, संगी संगवारी मन ला, हैं, नेवथूं, अउ तहूं त तोर मइके ल नेवतबे का वो? अई हाँ, बुला हाँ, मइके के नाम लेता ही, हाँ। मइके के नाम जहाँ ली तन फिर देख ले। अउ मोर भौजी घर तक पूछ लेबे। तोर भौजी घर ले? हाँ। अरे सबो ल पूछ लूं, एक काम करना, तोर मइके के पूरा ये मतदाता सूची ल मंगवा ले, आधार कार्ड ल जमा करवा ले, वोटर लिस्ट के हिसाब से मंगवा लूं सब कोई ला। हैं? पूरा तोर मइके ल बला के खवा देबे, तन हमन दोनों कोई धुर्रा ल चांटबो इहाँ। अइसे बोलथे नहीं। अरे सब ला पूछबो न भाई, मंडल आदमी यार, खिलाएंगे, ते काबर चिंता कर? एक काम कर, ते हा घर डहन जा, अउ छोटे भाई नारायण ला भेजबे, काबर के नामकरण करे बर पंडित उंडित ला घलो बुलाए लगही। हाँ, हाँ। अउ ए रे देखत हस, पानी हा पुरपुर पुरपुर करत हे, तेकर टेंट वेंट घलो लगवा दूं मैं हा, है नी? जा तो भेजबे ओला। हाव, हाव। लस खवा दी दादा, कतरो बताबे तब ले तीर में आके नहीं गोठियाए। चल कोनो बात नहीं, धीरे धीरे लाइन में आही। ए नारायण, अरे कहाँ जी? का भैया, काबर अब्बड़ चिल्लात हस जी? अरे कइसे नहीं चिल्लाहूं यार, अभी तोर भौजी नहीं देखे जहाँ पर मुहुल करके गिस तेला। भड़क के जात रहिसे, का कहि देते? अरे कहीं नहीं कहों गा, ओ ह कथे लइका के छट्ठी ल मनाना हे कहत रहिसे। काखर लइका के जी? हमर घर में काकर लइका हे जी? मोरे त लइका हे का? मैं कहत रहूं कोई बाजू वाला घर के ल त नहीं कहत हे। त सीधा गोठियाथस। त अब शुरू में लइका ह हमर घर में जब आइस नवा मेहमान बन के, तब अइसने नियम धियम ल करके चिंटू पिंटू कहत रहेन, हाँ। है नी? तब मैं कथों महाराज ल बुला लेते, हाँ। त ओकर पंचांग में नाम वाम धर देतिस। ठीक हे ना? है नी? हाँ। त साथ साथ वो ठाकुर ला घलो बुलाबे। अच्छा, वहू ल बुलाना हे? हाँ, ठाकुर ला घलो बुलाबे अउ माइक वाइक एकर पूरा टेंट वेंट लगवा देबे। ते निश्चिंत रह भैया, हाँ। पूरा व्यवस्था हो जाही। ले, जल्दी जा। ले जा। हाँ, हाँ। महाराज ला बुलाबे केहेंव, अभी तक पता नहीं ओकर, कोन जनी कहाँ हे। ए नारायण, अरे कहाँ जी? का भैया? अरे महाराज ला बुलाय ल केहेंव, कइसे, कहाँ चल देस रे? ओहो, ओ काली के बताएंव जी। हाँ। ओ लगथे ओ दुर्गा पूजा डहन चल दिस तइसे लगथे। अइसे का? जा तो देख तो, देख तो, देख तो। ओहो, ए महाराज। अरे राम राम। ए महाराज जी। अरे, ते नारायण? अरे का महाराज, आप ला काली के बताए रहेंव। का बताए रहेस जी? अरे हमर घर छट्ठी होथे कहिके त। अच्छा, तुँहर घर छट्ठी हे? त? ओहो। हमर घर भैया के गुड्डू होहे गा, ओखर नामकरण करना हे। अच्छा। त मैं हा, ओ हेमलाल हे नहीं? हाँ। उंकर घर ना, आज सत्यनारायण के पूजा रखे, उंकर घर जात हँव। अरे छोड़ ना महाराज, चल ना हमर घर। ओहो, तहूँ ला उहाँ ले रे यार, ले चल, तुँहरे घर पहिली कर लेथँव। 2 मिनट लगही, चल। एक कन रुक, रुक, मैं एक कन मोर पंचांग वंचांग ला धर लेथँव। ले, ले महाराज धर। ले लात हँव ना, रुके रह। बे! साले ओकर चुटई काबर भूंजथस बे? ए भैया, ए भैया। अरे, ए, आ एती आ बे। अरे, वइसन बात नो हे ना। त ओकर चुटई में किथे आगी काबर बारत हस बे? अरे, वो किथे, हाँ। मोर माई चुटई से ठाड़ नहीं होथे किथे। आय? माई चुटई से हाँ, हाँ। ठाड़ नहीं होथे। हाँ। अइसे सूत जाथे किथे। हाँ। ठाड़ करत रहो, बार के सूत। अबे साले, वो बंग बंग ले भी बर जातिस। साले मोर घर में खुशी के मौका में साले अलहन लाबे का रे? अबे, अरे यार। ए भैया। हाँ। महाराज जी आ गे। अरे, पाँव परत महाराज। खुश रहो जजमान, खुश रहो, खुश रहो। कइसे महाराज? हाँ। अब्बड़ देरी करे हो जी। भाई के कइसे करबे मंडल? अच्छा। हाँ, जगह जगह दुर्गा माड़े हे। हाँ। है नी? त सुबह शाम आरती करे जाय ल लगथे। अच्छा, अच्छा। हाँ। मैं कहत रहेंव महाराज। हाँ। अब ले आ गे हो, ले भाई, देर आव दुरुस्त आव। हाँ। अरे, लइका के नामकरण कर देते कहत रहेंव गा। अच्छा, गुड्डू के नामकरण करना हे? हाँ। त एक कन गुड्डू ल मंगा ना जी। हाँ, हाँ। नारायण, गुड्डू ला भाई। रे, चल यहाँ कम। हाँ, त गोड़ टूट जाही रे। साले। ले भैया, लेकिन हिसाब से दादा मोर सगा सियान हे। ओहो, तोर लइका त बड़ चुकले हे मंडल। अरे मंडल के लइका कइसे चुकले नइ रही महाराज? फेर तोर मुहरन में नइ हे मंडल। हैं? अइसे बेइज्जती करवा देबे का महाराज? मोर लइका मोर मुहरन में नइ रही। ए मंडल। हाँ। सब बात बने, फेर तरी डहन कच्चा कच्चा लागत हे मंडल। हो गे। ये मला कहे रहे हों पैम्पर्स ला पहिना देबे कहिके। ले महाराज, कहीं नइ होय, लइका भगवान बरोबर होथे गा। अभीच नहा खोर के आहँव मंडल, फेर नहाय लग जाही तइसे लागत हे। पानी छीत ले। ए धा, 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 धा। हाँ, हाँ, हाँ। ए नारायण। हाँ? ए ला, ला, दे, दे, दे। ए ला, ए दे। ओहो। ए मंडल। हाँ। अब गुड्डू के नामकरण करना हे। हाँ, हाँ। त रहा एक कन मैं मिलान कर लेथँव। हाँ, हाँ। ए मंडल। हाँ। एम देखत हों त लइका के नामकरण में दू अक्षर निकलत हे। दू अक्षर? हव। का का महाराज? अ अउ स निकलत हे। हाँ, हाँ। त अ अक्षर से लइका के नाम आजाद रखबो का मंडल? आजाद। अरे दादा, हमर डाहन आजाद नाम ला बने नइ कहाय। काबर रे? अरे, काकरो घर के नोनी बाबू नी। हाँ। वो गली में किंजरथे। हाँ। तो दाई मन किथे, "देख, फलाना के लइका कइसे आजाद कस घूमत" किथे। अरे, मतलब नइ जमे? हाँ। हे दे महाराज, ए ठाकुर तो कहाथे, आजाद नाम ह नइ जमे कहाथे। हाँ, हाँ, हाँ। त अउ कहीं उपाय हे? उपाय हे ना, एक अक्षर बच गे हे। हाँ, हाँ। स अक्षर बचे हे। अच्छा, हाँ। त स अक्षर से गुड्डू के नाम शिव रखबो का मंडल? वाह, ये तो बड़ा अच्छा नाम हे महाराज, भगवान के नाम हे। हव। त ये शिव ह ठीक हे, फेर ओकर मतलब का होथे महाराज? ओहो, अतिक बड़ मंडल होगे ते शिव के मतलब ला नइ जानस जी? अरे, मैं जानथों गा, हाँ। लेकिन अतिक बड़ ज्ञानी आदमी अगर अपन मुंह से बता दिही, अच्छा। तो अच्छा बात हे कथों। हाँ, हाँ। हाँ। त बताओं? हाँ। शिव के मतलब होथे आस्था, आस्था। श्रद्धा, हाँ। विश्वास। वाह, ये तो बड़ा अच्छा बात हे महाराज। एक नंबर, एक नंबर। मंडल। हाँ। जा इहाँ कोतवाल ला बुला। हाँ। अउ हांका परवा दे। का चीज रे? मंडल के लइका का नाम शिव। हाँ। नाऊ ठाकुर रखे कहिबे। बे! साले महाराज आके पंचांग खोल के इहाँ मेहनत करत हे, नाऊ ठाकुर नाम रखे कथे। बे! तोर काम ला कर ना ते सुधवा यार। ए मंडल। हाँ। ले, गुड्डू के नामकरण करे ल केहे, नामकरण कर डरे हों। हाँ, हाँ। ले मोर बिदा विदा कर भाई। महाराज। हाँ। बिदा ला करे करहूँ। हव। लेकिन मैं अभी सुने हों। हाँ। हैं? अभी जगह जगह माता रानी विराजमान हो हे। हव। ते कना आप ला अच्छा अच्छा भजन गाथे अइसे किहिस। अच्छा। त हमरो घर में एक ठन भजन गा देते, का कहत रहे हों। त भजन गाना हे? हाँ। त मैं भजन गाए बर गाथों मंडल। हाँ। फेर केदे वाले भजन ला सुनबे? अब केदे वाले भजन ला सुनाबे तेला तिही जान महाराज, भजन करइया तिही, गवइया तिही। केदे वाले भजन ला गाओं? अरे यार, ते नहीं जानस महाराज? आहा। अरे, दुरुग के मोटर स्टैंड में आ रहे नी? हाँ। त गाए नहीं रहे गा? दुरुग के मोटर स्टैंड में गाए रहे हों ठाकुर? त? केदे वाले? अरे वो कायाखंडी में गाए रहे ना गा, 8 के बद्दी लग रहिसे। कायाखंडी 8 के बद्दी सुरता नहीं आथे ठाकुर। अरे मोरे लिखा ले। अच्छा। नान नान लइका मन तक गात रहिस ओ गाना ला। ओहो। हाँ, लिख चल। हाँ, ले, ले, ले। बार बार लिखत बताऊं। हाँ। चल लिख। हाँ। हाँ, हाँ। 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 आई मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मैं झंडू बाम हुई डार्लिंग तेरे लिए। डोलाथे, डोलाथे, डोलाथे रे, ए दे डोलाथे ना, मोर सुपा डोलाथे, झाक लड़ लड़, झाक लड़ लड़। डोलाथे, डोलाथे, डोलाथे रे, ए दे डोलाथे ना, मोर सुपा डोलाथे, झाक लड़ लड़, झाक लड़। सात समंदर पार गया मैं, इसको जिंदा मार गया मैं, दाएं, दाएं। अरे, ते हमर घर के अतिक अच्छा माहौल में साले पब्लिक से गारी मार खवाबे का रे? हैं? मैं बने भजन ला सुनही कहत हों। महूँ कहत रहेंव भाई। अरे, का हे, ठाकुर मन हमेशा महाराज सर रथे। हाँ। त ते भुला गे होबे, तुही सुरता होही कहत रहेंव। हाँ, हाँ। अरे, ओला छोड़ महाराज, हाँ। ते मस्त वाले भजन सुना दे। मैं भजन सुनाए बर सुनाहूँ। हाँ, हाँ। फेर एक झन सखी लगही भाई। वाह, सखी? हाँ। मतलब साथ में? हाँ। वाह, हे ना महाराज? ले, जल्दी बला, जा तो, बला। नोनी ल बुलाबे। वहू ल बुलाए लगही? हाँ। ले जा। ले जल्दी बला मंडल। हाँ, हाँ। वो छोटे वाला नहीं आथे, बड़े वाली आथे। अइसे का? हाँ। ले नोनी, ए दे महाराज ह भजन गाही ना, तहन एकर संग संगत करबे नोनी, हैं? ले महाराज, ए दे आगे नोनी। हाँ, हाँ, आगे। हाँ, हाँ। ले मैं भजन सुनात हूँ, सब ध्यान से सुनो ना। हाँ। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। साच कहूँ विश्वास मान लो। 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 विश्वास मान, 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 विश्वास। राजा, गौ के बाभन मति मानो। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। ये जी जी बलिराजा, गौ के बाभन मति मानो। अरे तोला का होगे रे? अरे का होगे रे? अबे देवी आहे, देवी। देवी आहे? हाँ। का देवी रे? अबे नरिया दे ना बे। चुप बे। हाँ। अरे का देवी रे? श्री देवी। बे। वाह रे श्री देवी। साले सही में चढ़ गे हे कहाथों। ए मंडल। हाँ। ले गुड्डू के नामकरण करे ल केहे। हाँ, हाँ। नामकरण घलो होगे। हाँ। है नहीं भाई? भजन सुनाय ल केहे, भजन घलो सुना डरेंव। हाँ, हाँ। चल ले मोर बिदा बिदा कर। हाँ महाराज, हाँ। लेकिन जब भी रास्ता में आबे ना, हाँ। तो मोर घर में आ जात रहे भाई। हाँ, लइका ला आशीर्वाद देत रहे। हाँ, ले ठीक है नारायण भाई, महाराज के बिदा ल कर दे। ले चल महाराज घर डहर। चल, चल, चल। मंडल। अरे कोन हे? मंडल। हाँ। ये। अबे, ते कोन हस बे? नेवतनहिकारी मोर घर आगे साले ते हा। नहीं चिन्हस जी। अरे लक्ष्मण, ते कइसने चिकनी के बुकबाक हो गेस बे? ये दे, ठाकुर कर गे रहेंव। ए ठाकुर, एती बे। वाह। अबे एती आ। अरे ए डहार रे। ये काय रे? आई? आई? ओहो, काय मंडल? हाँ। मैं आजकल सैलून के काम ला बंद कर देंव। बंद कर देस? हव। त रे? टूरा मन के ब्यूटी पार्लर खोले हंव। वाह। का हे? हाँ। ये टूरा मोला कहिथे। हाँ। ये दसरा मानहूँ। हाँ। रावण ला मारहूँ। हाँ। तहन टूरी देखे जाहूँ कि साले। हाँ। अइसे मोला चिकनी के बुकबाक बना दे ठाकुर। हाँ। टूरी एके घांव सट ले पड़ जाय कहिथे। अइसने कहे रहेंव ठाकुर। त तें लाल लाल दिखहूँ केहेस नहीं बे। हाँ। मैं साले तोला बोक देंव, जा। सट ले पटही जा। अरे यार, सुन ना, ते जा भाई, ते मुंह कान धो लेबे, अउ मुंह कान धो के आबे। अउ सुन ना, जा ना दादा। रे, एती आ। साले ते जब के आहस ना, आय? एक झन के साले चुटे में दिया बारत रहे, वो भूंजा जा रतिस, एक झन सगा ल अइसने बोल रहे हैं, तो ठीक से काम करना त कर ना यार, दिमाग देख मंडल, हाँ। मैं जब ले आहूँ, हाँ। ते मोला चिल्लात हस। हाँ। हैं? पूछबे इहाँ के महापौर। हाँ। हैं? हाँ। उखर घर जब लइका अइस नहीं, हाँ। मैं गे रहेंव सट्ठी सांवर बनाए ला। अच्छा। ये देख, इनाम दे बेस्ट ठाकुर। अच्छा। हैं? हाँ। वो मन मोला के, ये समिति वाले अध्यक्ष भैया ल पूछ। हाँ। ओकरो लड़का अइस नहीं। हाँ। मैं गे रहेंव सट्ठी सांवर बनाए ला। अच्छा। 501 रुपया दे रिहिस बेचारा। हाँ। उधारी। वाह। का हे? हाँ। दारू पानी मुरक गे। अच्छा। हैं? हाँ। अउ ते मोला 2 रुपया देना कहे, हाँ। अउ 200 बार गारी दे डरे। त का कामेच नइ करत हस तें बे। का कामेच नइ करत हस? भूखा था त कोई दिमाग खराब करके रख दे हस। चार गाड़ा के ए मोर गया नगर के गंवई। हाँ। तोर दू आना बनाओ। हाँ। चल भाई मंडल ए कहिके। हाँ। त तें मोर दिमाग खराब करत हस। त दिमाग तें मोर खराब करके रख दे हस। ए मन अच्छा अच्छा मन मोर करा अइसे सीन नवाथे। हाँ। तें मोर का ठाइल करत हस। अच्छा। तें साले ठीक बात काम करना हे त कर, बता देत हूँ। देख मंडल। हाँ। मैं यहाँ हों जब ले तें मोर चिल्लात हस। हाँ। अगर तोला मोर काम धाम नी जमत हे, हाँ। त तें दूसरा ठाकुर देख ले दादा, मैं चली जा रहा। बे, अरे उठा दो रे। अबे, अरे, अबे मोर घर के आधा काम ला छोड़ के कहाँ जात हस रे? ला पकड़। त रोथस काबर बे? साले। अबे त एती आ, ए करा। ए करा बे, ए करा। त रोथस, चुप ना बे। त रोथस काबर जी? सबे चूरा बोथरा गे। वाह, चूरा बोथरा गे? एको ठी रेजर पत्ती नइ दे। अरे त उही ल बता। अच्छा, रेजर पत्ती। अच्छा, कोन से कंपनी के रेजर पत्ती चलात हस? इहाँ हवे। हाँ, मिलही। मिलही गया नगर में? हाँ। सनटेक से लाबे। चुप बे। साले सनटेक तो चड्डी कंपनी हे बे। सुपर मैक्स कथे बे। हाँ, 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 हाँ। साले सनटेक कथे। सुपर मैक्स लाबे। हाँ, हाँ। काय मंडल? हाँ। बड़े बड़े काम में चमड़ा जबान फिसल जाथे। अच्छा। हे। बे। अरे अपन काम ला देख भइया तें हा। ए तोर करन हरे भइया, चढ़ा के रखे हस ना। अरे शुरू से हमर घर में यार एकर पूर्वज मन पूरा दाढ़ी मेछा बनात आत हे। हैं, अब एकर पारी हे कहिके बुला लेथों, ते साले मुड़ी में चढ़े जात हे। आ हे तदिक जान के दमात हे। हाँ। अब कइसे का? हाँ। वो तो सारा ला यही कहत रहे, कहाँ हे अभी तक के वहू नइ आए हे। बुला, अब तो बुला होला। पता नहीं, दउहा नहीं ओकरो तो। साले कहाँ हे तेकर कोई पता नहीं। यहाँ काय तुँहर दादा? कइसे जी साढ़ू? चिन टपाक डम डम। कइसे? यहाँ का तोर स्थिति, एक गोड़ में चप्पल, एक ठन कहाँ हे? काय भाटो? ये कइसे करथो तुमन यार? अरे काला खोदथस? का? पानी? पानी त नहीं भाटो। अरे, अरे, अरे। ये पहिली सोझ बात खड़े हो जा मोर दादा। अरे थम जा भाटो, थम जा। कइसन? थम जा, थम जा, थम जा, थम जा। मोला एक झन मंदहा, एक झन साले आधा, आधा, आधा। रास्ता में मिले। हाँ, हाँ, बोल, बोल। ए शर्ट ले। अरे, ओकर सेती। ए, खुशी हे? अरे भाटो, वो ह रिसा गे हे। रुसे वाला भाटो रिसा गे हे हमर। अब तें जानते कइसे निपटबे तें। काबर रुसा गे? ए ठाकुर! का हो गे? अरे मंडल सर के साठी बरी तुमन साले। अच्छा लगे से, अच्छा लगे। कोन हे? ए मोर भाटो हे। हाँ? रुसे वाला मोर भाटो हे, ठाकुर ले बतात हों। तें काबर रुसा गे साढ़ू? अरे। देबे मैं सुलगा के लात हों। अरे यार। अरे यार, वो ठाकुर हे। अरे रे, ये संभाल ना दादा। ए, चीटर बाटे जब। हाँ। अरे चीक डम आक डम डम कथे गा। ए, सब का हे रे? अरे बेवास्ता भाटो ल बोल ना। अरे यार। घर डहान लेके जा जी। बोल, घर डहान भेज रहे हैं। कइसे बे? काय? आय? तोला मैं हा एक हफ्ता पहिली नेवता दे रहे हों। हाँ। आय? हाँ। अउ तें आ जात हस, अउ तोर गत ला देखथों साले, यहाँ ते जुल्फ वाले तेरे नाम। आय? अब वो काय बे, वहाँ एक चिरहा भोंगरा? अरे वो चश्मा राखे के रे भाटो। अच्छा। हाँ, पूरा गांव भर ले मैं नेवता देत आत रहे हों। अइसे का? अउ रुसे तक गेंव, भाटो मोर व्यवस्था नहीं करत हे, अइसे कि मैं के मोर भांचा आहे, अइसे कि के वो रोके रहे हों। हाँ। अपने सड़क रद्दा म भेंटे त। हाँ। मोर व्यवस्था करता जहूर साले, अइसे कि भारी चमकइस। मैं पैसा देहूँ, बाकी नी जानों ओकर स्थिति ला मैं। आज त कस बे, अतिक बड़ मंडल के सारा हो साले ते आधा आधा पहिन के आथस बे। अरे, एकर मरम नी जानत भाटो ते। अरे, अतिक जड़ गया नगर के मंडल। हाँ, कैसे हो गे? ओकर सारा ल देखबे, बुचुआ बुचुआ पहिन के आथस बे। एकर मरम ला जानथस का? एकरो का मरम हे रे? ओ, अभी मैं बस स्टैंड में बैठे हूँ। हाँ। उतरे नहीं है। हाँ। पुलगांव चौक में का? तब मतलब फुल पैंट वाला मन के ना, सफ्फा झन के बोरझरी में होता जी। बे बोरझरी नहीं, लग्जरी का। हाँ, लग्जरी में। हाँ। तब फुल पैंट वाला मन के पूरा फुल टिकट लिसे। अच्छा। अब मैं हाफ पैंट पहने हूँ, वैसे कि ना मोर हाफ टिकट लिसे। वाह। ता जी। ते काम नहीं करते रे। हाँ। कि यहू ल काबर पहिने हस बे। या। ऐसे लिंगोट लगा के आए रहिते। कैसा बात करता है यार ये? उतरे रहिते ना, कंडक्टर अउ तोला 10 रुपया देतिस, जा बाबू, वो देकर चाय पीबे। साले ऐसे फेंक दे साले। का हम नहीं जानन का रे? देखे, ए, ए। समझा के रख भाटो। शाम के मिलबे। वाह। वाह। रे साले, ये ओकर से मारपीट होही कहा था। अच्छा, शाम के मिलबे का? ये काय बे तुम्हर बे? काय? अब मैं काय? अरे, साढ़ू तोर बाँचे छे। मिला घर में लेके रहन जी। चुपचाप रह भाटो, सब व्यवस्था हो रही शाम के। अब कर तो हूँ। व्यवस्था है। खाना पीना खा, चलो, चल। ओ तीर में बैठार। ओकर सारी मन कर बैठार ओला। ए, बोल भाटो। हाँ। बोल। ओ, मैं का धरे रे झोला में? अरे, भांचा बर पूरा खिलौना लाहूँ। अच्छा, खिलौना लाहस। खिलौना है। त सुन ना। हाँ। अच्छा, वो ते टूरी कहात रहेस का रे? हाँ। हाँ? मिल गए। मतलब मोर बिहाव फिक्स। हाँ, फिक्स है साल। लेकिन साले अपन गत ला सुधार तब। आदमी टाइप के दिख ना बे, आदमी टाइप के बे। हैं? देख भाटो। हाँ। मोर एक झन दीदी के ना, ते एक झन भाटो बड़े वाले। तो एक झन दीदी के एक झन भाटो हाँ, नहीं वही बात हो। और मोर ना पूरा बिहाव में ना पूरा डीजे वीजे सब, पूरा बैंड वैंड सब लगना चाहिए। अरे भैया, सामने वाले मन हा सगा मन के हे, हार फूल से निपटाबो कही। ए, ना, ना, ना। वो हार फूल वाला नहीं, पूरा डीजे, बाजा, टिकावन भावन, पूरा बारात भी जाही, समझ गेस? अब बारात तो जाबो बे। हाँ। हैं? अउ का चाहिए तोला रे? गाड़ी में जाहूँ मैं, स्कॉर्पियो में। इसका, अच्छा हाँ, हमर कर तो हवे स्कॉर्पियो रे। हाँ। तीन तीन ठन। हाँ। है नी? ओ रविंद्र के हवे? हाँ। रिंकू के हवे? नहीं, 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 नहीं। वो रिंकू गाड़ी नहीं। काबर बे? नहीं, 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 नहीं। तो ओमे का परेशानी? नहीं, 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 नहीं। बस साथे गाड़ी? नहीं, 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 नहीं। अरे। रिंकू गाड़ी नहीं होना। अच्छा, एक काम कर, लोकेश की गाड़ी, हाँ, लोकेश की गाड़ी में जाबो। हाँ। अउ हमर ठेकेदार, हमर हे, वो का कहथे, ठेको वाले हमर फूफा। हाँ। वो ना टिकान मतलब फ्रिज दूँ के, फ्रिज। अबे, त दूल्हा डहन कोन टिक ये साले पगला गे का? ते टूरी हे, ते टूरा बे। दुनिया टूरी मन ला फ्रिज, कूलर, टीवी देथे। तो हाँ। टूरा का त हमर बिहाव त हमर टिकावन नी टिकही जी। अबे त का तोर फ्रिज दी बे? या काबर नी दी जी? हमर बाई हे, वहाँ ठंडा पानी रखही। 200-300 रुपया दे दे बस। वो से बात करत हते। वो कहाँ फ्रिज उरिज देत रही बे? अरे दी, अउ हमर दीदी ल मत भेजबे, वो नेवता नहीं देने वाला। काबर रे? वो रिसामा वाली ला। काबर रे? हमर बाप जियत रहिस जी। हाँ। जाने, ते हा तो वो भाई, तो हमर दीदी, तुहर मन के बिहाव नहीं हो रहिसे। अच्छा। वो रिसामा वाली दीदी हा। हाँ। 60 डिसमिल जगह बर रहा, वो बटा ले हे। अरे बाप, तो ना अबे, ओखर बात ला मत कर। ओखर बाबू ह नहीं। हाँ। गोदरेज नहीं टिकिस। हाँ। घर वाले छोड़ के आ गे। साले, कहाँ बात ला तुमन कहाँ करथो नहीं, यार? लेकिन मोर बिहाव होना हे साल। ले भैया, तोला मैं बोलहूँ ओला, हाँ। है नी? तोर फूफा ल घलो बोलहूँ, तोर दीदी ल घलो बोलहूँ। हाँ। बुला लेबो रे। हाँ। है नी? अउ तोर गोतियार ल घलो बुला लेबो। गोतियार मन तो पूरा छट्टे हे, पूरा कारड वारड मारथे, अउ जय बीरू मन मोर बाजा बजाही। अच्छा, जय बीरू मन। कै बांधा वाले मन। हाँ। एखर से मत भीड़ यार। ते जा भाई। एक काम कर। हाँ। चल मोटर स्टैंड जान जाबो। हाँ। एखर बर मैं एक झन टूरी देखे हूँ। टूरी? हाँ। कहाँ रे? अरे वो झाड़ू वाड़ू लगात रहिथे। हाँ। हाँ, वैसे नहीं होना। अबे तोर गद गढ़ ला पहली बना, साले ते इसने दिखत हस। वो सुंदर हे रे। अउ देख, हाँ। अगर नहीं मिलही ना, हाँ। लेड़गा थे साले। हाँ। होटल में चाय पिया दे रहिबो। हाँ। एक आध झन रांड़ी बूची दिखही, तेला धरा देबो। बे, बड़ा देख यार। ए, ओकर बाद में ते हाँ जाना, ते बस नहा धो के, हाँ। जा सगा मन के सब खाए पिए के तैयारी करबे। वो समझा के रख ठाकुर ला। मैं समझा देथों ओला। हाँ, निपटा दूँ नहीं ते मैं। अरे, ते निपटाए निपटाए वाले बात नहीं करे रे। ले, चल समधी ते घर डहन चल यार। ए दे रे भाई, कतिक अच्छा लगिस मस्त छट्ठी में। पर साले मन ह ना पी खा के आके हमर साढ़ू ला देखत हस, हड़बिड़ हड़बिड़ करत वो आथे। अब एला संभालो कि सगा सोदर ला संभालो, कोन ला संभालो, समझ में नहीं आए। नारायण। हाँ, का भैया? वो वाला सुतास रे? अब वो घर में सुता हूँ, वो खटिया में सुता हूँ ओला। हाँ, सुतार रेस ना? हाँ। अउ खाना वाना घलो खवा देबे। वो सब उतरन तो दे ओखर नशा ला। हाँ, हाँ, हाँ। यार रे, अइसन अइसन सगा ल बुलाहत ते हा। अइसे ना? हाँ। अउ अइहे ओ टुरा, सारा टुरा हा गिसे ना? त ओला जाके बता देबे कि घर के जो जतिक झन टूरा मन हवे नहीं, हाँ। इंकर मन के सब खाए पिए के व्यवस्था ल उही ल करवाबे। सुन ना गा। हाँ। ओ भौजी ह कोन कोन लुगरा ल बांटहूं कहात रहिस, वहू अभी तक के नहीं आथे। हाँ। एक काम कर, वो टूरा मन जतिक रिहिस नहीं, हाँ। सबके दाढ़ी बन गे। हाँ। अब वो टूरी मन ला भेजे गा। बे! साले टूरी मन के दाढ़ी बनइबे? साले विचित्र टाइप के बात करथे भाई। उल्टा सीधा मत बोले कर रे। हाय, हाय, मंडल। अरे, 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 अरे। आइए मंडल। हाँ, हाँ, का हो गे? ए कोन हे भैया? अरे, जब काकरो घर छट्ठी बरही होथे ना, हाँ। ते मन बिना बुलाए आ जाथे रे। एमन आशीर्वाद दे बर आथे लइका मन ला। अरे तो कोन हे? अब समझ में आइस कोन हे ते? आओ। हैं? आओ। जान डरे? हैं? हो गे, जान डरेंव मोर दाई। हाँ, अउ नहीं पूछस ना? हाँ, हाँ, हो गे। हाँ। आई मंडल? हाँ, हाँ। आई वो दे कोन हे? कोन हे? ओदे, ओदे हे। लगथे हे ठाकुर ला पहचानथे। ए ठाकुर, ए ठाकुर, ए तोला पहचानथे तइसे लगथे, पूछत हे। हाय अल्लाह, कइसे लैला? अही छैला, तैं? हैं? अउ ते कइसे हो गया नगर के वो चौक में काला चुचरत रहे हो? अही ते देख डरे। ओ, वही दे कर चौक में वो, हाँ? प्रकाश किराना दुकान कर, काला, हाँ। चुचरत रहे। मैं हाँ? हाँ? मैं तो लॉलीपॉप ला चुचरत रहे हूँ। आज पगली, ओ कहाँ लात रहे? मैं हाँ? हाँ? बिलासपुर ले। बिलासपुर ले? हाँ। अरे हम तो रायगढ़ ले, हाँ रायगढ़ ले। आई। तैं बिलासपुरहिन अस, हाँ, तैं बिलासपुरहिन अस, अउ मैं रायगढ़िया। तैं बिलासपुरहिन अस, अउ मैं रायगढ़िया। तोर मोर जोड़ी फबही हे सबले बढ़िया, अजी तोर मोर जोड़ी फबही हे सबले बढ़िया। मैं बिलासपुरहिन आं। अच्छा। मैं बिलासपुरहिन आं, अउ तैं रायगढ़िया। मैं बिलासपुरहिन आं, अउ तैं रायगढ़िया। तोर मोर जोड़ी फबही हे सबले बढ़िया, अजी तोर मोर जोड़ी फबही हे सबले बढ़िया। तैं बिलासपुरहिन अस। सुन तो, राजनांदगांव म रहिथे मोर मामा मामी, राजनांदगांव म रहिथे मोर मामा मामी। मोरे ममा दुरुग के हावे वकील नामे, मोरे ममा दुरुग के हावे वकील नामे, तोर ममा गवैया। सुने तोर मोर ममा गवैहा, अउ मोर ममा सहरिया, तोर ममा गवैहा, अउ मोर ममा सहरिया, तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, अजी तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया। तैं बिलासपुरिहिन असे, बस्तर मा मोर बड़े बाप के किसानी, बस्तर मा मोर बड़े बाप के किसानी। सरगुजा मा मोरो तो हावय लागवानी, सरगुजा मा मोरो तो हावय लागवानी। आज दूनों दुरुग मा, सुने, आज दूनों दुरुग मा गावथन ददरिया, आज दूनों दुरुग मा गावथन ददरिया। तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, अजी तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया। तैं बिलासपुरिहिन अस, अउ तैं रइगढ़िया। तैं बिलासपुरिहिन अस, अउ तैं रइगढ़िया। तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, अजी तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया, अजी तोर मोर जोड़ी हवे सबले बढ़िया। सुने। होगे तोर रे नाचा गम्मत, हैं? वाह रे ठाकुर। आई मंडल। हाँ। का करबे, ठाकुर सन मगन हो गे रहेंव या। ओकरे से चल नहीं देते? जे काम करे बर आए हंव, तेला भुलात रहेंव दई। अइसे का? हाँ। का काम? लइका लानतेंव। अच्छा हाँ, वो लइका ला उही घर डहन जाबे ना, त उही डहन पा लेबे। हाव, हाव। हैं? हाव, हाव। जा भाई नारायण, अउ डहन ओकर बिदा ल घलो कर देबे। हाँ, का होगे? वही लाल वाली। अच्छा, वो? हरा साड़ी। का होगे रे? वो तो हमर घर जाहूं कहिके अब्बड़ जान के मोला अँखियाथे गा। चुप। गौ माँ कसम, दाई बिद्दा कसम। ए नोनी। पूछ लो, ए। अगर झूठ निकलिस बेटा, सोच ले। ए ललही, कम here. ए। हमर घर नहीं जाहूं कहत रहे का? देख, वो कतिक खुश हो गे, तुम भुला गे रही, चाय पियल धर ली। वाह। तोला मत जाने कहिके, वाह। भांटो ल मत बताबे कहि रहिस। हाँ, ते इकर घर जाहूं कहत रहे हो? हाँ? इकर घर जाहूं कहत रहे? नहीं, घर ला नहीं देखे, हम बैठे बर जाहूं। अच्छा, हाँ, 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 हाँ। जाबे, जाहूं कहत रहे नहीं? हाँ। चल। ए! ए! मार भांटो ला। धुरिहा रे, धुरिहा बता देथों। साले छुए छास ना तो फिर दूं भनभना के। देख ना, तो सुन ना। हैं? घर में जाहूं। हाँ। फिर अतिक गर्मी हे। हाँ। तुंहर का पंखा हाबे? हाँ, ओखर ले अच्छा। अच्छा, कूलर? ओखर ले अच्छा। एसी? ओखर ले अच्छा। त का हे? मैं ओटहूं, ते सूतबे, ते सूतबे, मैं ओटहूं। ते अइसने करबे ना ठाकुर, जाबे देखना ते हा। खुद ते नहीं जान, खुद ते नहीं जान। जाबे। नहीं जान। नरक में जाबे। हाँ, नरक में नहीं जान। त का में जाबे? टरक में जाबो। जावत रह। वाह रे ठाकुर, मैं बने पंखा हे कहाथों, साले धान ओसाय के पंखा ल कहाथे। घर में साले मैं सूतत होही, ठाकुराइन सूतत होही, ते ओटत होही। अच्छा, चल, ए दे भाई, छट्ठी कार्यक्रम तो निपट गे बढ़िया। हाँ। हाँ। ए, सुन ना भैया। हाँ। ओ गुड्डू के मौसी मन घला का हे गा? हाँ। चार पांच झन। अच्छा। वहू मन नाचबो गाबो कहत रहिस हे। ठीक हे। भूले हो, तैं धरम भूले ना, तोर सुंदर काया हरि बिना तरसे हो।